तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है राकेश कुमार ध्रुव, आप मन के स्वागत है RDX Chhattisgarh channel में। अउ अभी का चलत है? जो भी चलत होही, ऑनलाइन चलत होही, चाहे पढ़ाई लिखाई हो, चाहे नेट बैंकिंग, पैसा ट्रांसफर हो, चाहे जो भी हो। अउ आप मन जो ये चेहरा देखत हो, बिलवा चेहरा, वो भी आप मन ह ऑनलाइन ही देखत हो। दिखत हो भले गोरा दिखत, लेकिन लाइट के सेती हरे, फिल्टर विल्टर के सेती बिलवा हूँ मैं। तो कहे के मतलब एक चीज है, ऑनलाइन चलत है, पूरा ऑनलाइन, सब ऑनलाइन। अगर यही बात ला, ऑनलाइन की बात ला, अगर मैं तइहा जमाना में कतेंव ना, लगभग आज से 40-50 साल पहले, यही गोठ ला कतेन कि ऑनलाइन में हमन ह मोबाइल में गोठियाथन, वीडियो कॉलिंग के माध्यम से देख सकथन, कोई नहीं पतियातिस। काबर पहली जमाना के मन ना सूरज, मतलब सूर्य ल देख के तो बेरा ल पता लगा ले कि के बजे, 12 बजे, 1 बजे, 12 बज के 10 मिनट होय तो बता देतिस, ऐसे रहा। और सुकवा तारा ल देख के पहली के मन बिहना ल उठ जाए और खुरुर खुरुर बाहरी में खोल ला बाहरे, मतलब पहली टाइमिंग प्रकृति से रहिस हे, कनेक्शन प्रकृति के साथ, प्रकृति के माध्यम से ही चले। लेकिन आज सब कुछ चलथे टीवी, मोबाइल, घड़ी और सब के माध्यम से, बाकी सब ला भुला गेन हमन। एक बात कहूँ, अगर यही बात ला 40-50 साल पहली कतेंव अगर ये मोबाइल के बारे में कि मोबाइल आही, भविष्य में मोबाइल आही ऐसे कहिके, त पहली के मन का कहते हैं, "टार, कैसे गोठियाथा?" ऐसे कहते। डोकरी मन ला कहतेस ना, "ए वो, सुन ना वो, हाँ, अभी ना मोबाइल आही ना, ते में ना गोठिया सकथन हमन ह, अइसने मोबाइल में देख के बात कर सकथन, सब चीज कर सकथन, नाचही तहू ल देख सकथन, हर चीज अतकी बड़ में। पहली वीडियो चले त अतकी बड़ में देख सकथन," ऐसे कहिके कबे ना, त कैसे कहे डोकरी मन, "टार दई एला, कैसे उस्मान छूटे, दुनिया भर के गोठियाथे," ऐसे कही। गजब बेइज्जती है। कहूँ ठगे के नाता रहतिस नहीं, डोकरी दई अउ, ते मन कहतिस ना, "ए वो, ये मोबाइल आही, ऐसे ऐसे होही," ऐसे कहिके, त कैसे कहतिस, "टार दई, ये धोखा ल काय उस्मान छूटे, मतलब पसिया तक नहीं मिलत हवे, मोबाइल वोबाइल दुनिया भर गोठियाथे।" अउ कहूँ एको झन पुजारी टाइप के मनखे ल कहतिस नहीं, एकदम पूजा पाठ वाला एकदम, तो का कहतिस, "मोबाइल आही, ये मोबाइल मतलब ये कति भगवान है मोबाइल ल दिही, हाँ, भगवानेच मन के कृपा तेकर कारण मोबाइल आथे।" मतलब कई झन अलग-अलग सोचतिस, कभू ये नहीं सोच सकतिस कि मोबाइल आही। मतलब आदमी ला ये ठट्ठा दिल्लगी लागत है, ऐसे टाइप से लागतिस। ये ला का दुनिया भर के ठट्ठा सूझे है, ये तमाशा करत है, मोबाइल वोबाइल करत है, खाए पिए बर दाना नहीं है, दुनिया भर गोठियाथे, ऐसे कहतिस। फिर जो भी बात करन, पहली के जमाना सुकून के रहिस हे, सब चीज के रहिस हे। अब थोड़ा सुकून नहीं है, सब चीज है, पैसा तो या है, लेकिन सुकून एक कने नहीं है। पहली जब मोबाइल आइस, तो मोबाइल आइस तो ओकर रेट बहुत रहिस हे। मोबाइल नहीं दादा, सिमेच ह 8000, 10,000, 12,000, 15,000 तक मिले। नंबर रहे, स्पेशल डिजिट रहे, स्पेशल नंबर। लेकिन आजकल मोबाइल घलो 1000 में मिल जाथे। मोबाइल ला तो ले डारबो, लेकिन रिचार्ज ह ओकर सबसे ज़्यादा महंगा है। गाड़ी लेथन हमन ह 30,000, 40,000, अभी ज़्यादा भी बढ़ गए, 85,000, 90,000, 1 लाख। लेकिन साल भर में हमन 2 लाख, 3 लाख से ज़्यादा के पेट्रोल भरवा लेथन। त भारी दिमाग है ये अंबानी मन जगह, सब झन जगह सिम लॉन्च करथे कैसे करके, ओला सब जानत हो आप मन। अभी वर्तमान में अभी सब ऑनलाइन चलत है, ऑनलाइन मतलब ऑनलाइन। पैसा घलो ट्रांसफर एक सिम ले दूसरा सिम में जात भाई, सिम ही कबो हमन ह एक अकाउंट नहीं कहन, सिम में से मोबाइल दबाथन, टक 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 चले पैसा, पैसा दिखे तक नहीं। गांधी बाबा घलो कहत होही, "साले पहली पैसा रहे त हाथ मन में से रगड़ा रगड़ा के मइला जाऊँ मैं, अब बदल गए," ऐसे कहत होही। और दूसरी बात, पहली पैसा कैसे रहे? पहली 1 आना, 2 आना, 5 पैसा, 10 पैसा, 20 पैसा ऐसे रहे। और पैसा मन ल कहाँ रखे जानथो? डोकरी दई मन ह या सियान मन ह ऐसे लुगरा के अचरा म ऐसे मोटरा म बांध के रखे अउ रखे, अउ जब तरिया म नहा जाए ना घटुंडा में, त नहात नहात छूट जाए, त छूटे त ओह एहे म गिरे रहे तरिया में, त तरिया में गिरे रहे, त मैं ह छोटे रहूँ ना, त तरिया में जाऊँ अउ तरिया में पानी, मतलब घटुंडा में पानी ले ऐसे कुदरू में निकालूँ, त पैसा आए, 5 पैसा, 10 पैसा, 20 पैसा, मजा आ जाए। वो पैसा जो मिले ना, बहुत सुकून के। अभी 10,000, 20,000 भी मिलथे ना, उतना सुकून नहीं है। तो वो पैसा के जो महत्व रहिसे, अभी के पैसा के महत्व थोड़ा अंतर है। पहली के 10 पैसा अउ अभी के 10 लाख घलो वो खुशी ला दे नहीं सके। पहली के जो सुकून, पहली के जो अंतरात्मा से खुशी, वो अभी मिल ही नहीं सके। ऑनलाइन के जमाना, ये ऑनलाइन के जमाना में का चलत है? हेलो, काय साग है, काय भात है, मोबाइल में भेज ना साग ला, सब चलत है। वहाँ दूर में बैठे, कतको दूर कोस में, ओकरो संग घलो मोबाइल में हेलो, हाय, बेबी, बाबू सब चलत हे। ऑनलाइन के जमाना म अधिकारी मन कर्मचारी मन ल चमकात हे, "कहाँ हो, कैसे हो?" अउ फोन भात खात रबे तभो, चाहे सेप्टिक में रबे तभो, फोन बार बार आत हे। ये ऑनलाइन के जमाना हे। हम सूत सकत हन, न हम उठ सकत हन, जियत हन धन जिंदगी ला बितात हन, ये समझ नहीं आत हे। ये ऑनलाइन के जमाना हे, ये दुनिया जमाना ऑनलाइन के जमाना हे। फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, व्हाट्सएप, सब में आदमी ऑनलाइन हे। एक दूसरे के गोठियाए के बेरा टाइम घलो नहीं आदमी करा। बगल में बैठे रही, पता ही नहीं है, अगल बगल उठा के लेग जाथे कई झन आदमी ला। लइका मन घलो मोबाइल देखत देखत खात हे, लेकिन कोई ला काकरो समझ नहीं आत हे, कोन हे अगल में, कोन हे बगल में, काकरो कुछुच नहीं है। सब मोबाइल के जमाना है, ऑनलाइन के जमाना है। ये ऑनलाइन के जमाना में ना, अब तो वैसे घलो हो गए हे कि छट्ठी, मरनी, हरनी, बिहाव के सबके नेवता, वो पहली हरदी धर के जाए, चना धर के जाए, गुड़ धर के जाए, वहू नहीं चलत हे। अब व्हाट्सएप में कहाथे, "आप सब परिवार आमंत्रित है, आपको आना ही होगा।" वहू मन कथे, बड़े जानी गिफ्ट भेजथे मोबाइल में, व्हाट्सएप कर देथे, कथे, "ये हमारे द्वारा गिफ्ट दिया हुआ है।" ये ऑनलाइन के जमाना है। पहली के रिश्ता बिहाव मन में अउ छट्ठी मरनी मन में सगा मन पहली आ जाए, सारा भांटो, नाती नतनीन अउ डोकरी दाई डोकरा बाबा के जो रिश्ता रिहिस वो अलग ही रहा मिठास। अब सिर्फ मोबाइल में चलथे, "Yes, I am okay, I am okay भांटो, I am okay दीदी", ये सब चलत हे। ये ऑनलाइन के जमाना है, ये ऑनलाइन के जमाना है, सॉरी, ये ऑनलाइन के जमाना है। यहाँ कतको झन ऑनलाइन के चक्कर में जेल होवत हे, त कतको झन हाय बेबी बाबू के चक्कर में कतको रोवत हे। ये ऑनलाइन के जमाना है। एक बात कहंव, पैसा रहाय, कछु रहाय, मत रहाय, मोबाइल में टावर जरूर रहाय। आदमी जिंदगी, सांस सब वो टावर में अटके हे। टावर हे त आदमी के पावर हे, और टावर नहीं त आदमी कुछ पावर नहीं। ये मोबाइल, ये ऑनलाइन के जमाना बहुत अच्छा चीज़ है, अच्छा उपयोग करन तब। लेकिन इतना ज़्यादा हो गए हे कि हम सूते भी नहीं सकत हन, आदमी खाए भी नहीं सकत हे, आदमी कहूँ जाए भी नहीं सकत हे। ये ऑनलाइन के जमाना है, अतका ऑनलाइन चलत हे। तो आप मन देखे हो, सब ऑनलाइन चलत हे हर चीज़ ह, पैसा से लेकर छट्ठी, मरनी, बिहाव, सबके नेवता, अउ आदमी सिर्फ मोबाइल में है। मतलब वो दिखबे नहीं करत हे, वो वास्तव में दिखबे नहीं करत हे। कहाँ है? मोबाइल में। आदमी हा मोबाइले में है। ये दुनिया में नहीं घूमत हे आदमी हा, सिर्फ मोबाइल में घूमत हे। तो ये ऑनलाइन के ज़माना है। तो ये ऑनलाइन के ज़माना है। और आप मन ला कैसे लागिस ये वीडियो, कमेंट करके जरूर बताओ। ऑनलाइन के ज़माना के बारे में थोड़ा सा बताएं, और अगले टाइम आबो तो एक नया और टॉपिक के साथ आबो। तब के संग जय जोहार, जय छत्तीसगढ़।